ख़ुश आहियां त मूंखे बचपन जो प्यार मिली वियो आहे। I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for
for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some modestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No I'm not giving up, no I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages. A vacant, modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow पर पुत्र तो सुबह थी भैया छा थियो पुट मानी छो न कान बाबा तोखे त ख़बर आहे त मां पंहिंजे दोस्त खां सवाइ अधूरो आहियां पुट वाकई इहो त सच आहे
एतिरे दर्द में ही सोज़ वारी बांसुरी आख़िर ॻाल्हि छा आहे? कहिड़ो दर्द अथसि अहिड़ी बांसुरी तो वॼाए? ओ बाबा खुदा न करे मुंहिंजे दोस्त खे कोई अहिड़ो दर्द मिले। पोइ भला इन जी आवाज़ में एतिरो ॾुख ऐं दर्द छो आहे? किथे भला कंहिं छोकिरी सां मोहबत त न अथसि? मोहबत अहिड़ी तहिड़ी मोहबत मुंहिंजो दोस्त त यार दरवेश हाणे त बांसुरी बंद कर, थोड़ो आराम भी कर। तुझे हिन सोज़ भरे आवाज़ ते केतिरियूं दर्द भरियूं दिलियूं रोई रोई बरसात वसाईंदियूं वञनि। जेकॾहिं यारा मुंहिंजे हिन प्यार भरे साज़ सां दिलि आज़ारी थिए थी त मां कॾहिं बि बांसुरी न वॼाईंदुसि। न दोस्त न, तूं त प्यार जो आवाज़ आहीं, दिल पर जी जान आहीं। मां त बस मिड़ेई हाणे छॾ हिन ॻाल्हि के, अचु मानी खाऊं। दिलबर दोस्त, तूं हर रोज़ मूं लाइ हीअ तकलीफ़ छो कंदो आहीं? वाकई दरवेश आहीं, मुंहिंजा भाउ मुंहिंजो पीउ बि तोखे पुट करे कोठींदो आहे, त पोइ तूं मुंहिंजो दोस्त न, तूं मुंहिंजो भाउ आहीं, त पोइ हिन में तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे? हाणे छॾ हिन ॻाल्हि खे, अचु मानी खाओ। अख छुभ दे विच नैन लड़ा के धारा कर दिल चा गया। दीदा वालिया मार दुनालिया फाड़ जिगर फथ खा गया। दीदा वालिया मार दुनालिया फाड़ जिगर फथ खा गया। अख छुभ दे विच नैन लड़ा, अख छुभ दे विच नैन लड़ा के धारा कर दिल चा गया। चंगी चाय पियाए दिलावर तो जेड़े कांधा रखे की चाय पिया नहीं छा वीआईपी चाय पिया रंग गरीबन जी ढोर ढगी काय मुर्त पाण के कांधार ता समझन सारे साथो चनी सही तो चे एकरे पाण के कंधार तो समझी न त रईस सुल्तान जी मेहू चोरी करे देखार बाकी गरीब गुरबन जी मेहू सब को चोरी करे त वने। अरे यो तो पाण वडो पथारीदार आ खतरनाक मानुआ
अरे ही त छा पर तरह जो को बि वॾो ॾोहारी हुन अखि खणी बि नथो ॾिसे। जेकॾहिं अख नथा खणी सघनि न त पाण खे कंधार बि न छॾनि। सर इहो सम्झ में नथो अचे त हिन वटि हथियार किथां था अचनि। हथियार किथां बि अचनि था पर उन ज़ालमनि खे ख़बर न आहे इन हथियारनि सां केतिरा घर बर्बाद थियनि था, केतिरियूं जानियूं ज़ाया थियनि थियूं। त पोइ छा करणु घुरिजे सर? छा वरी छा, बसि पंहिंजो फर्ज़ु अदा करणु घुरिजे। हिन धरती मां जो फर्ज़ु अदा करणु घुरिजे। हीउ असांजो इंसानी ऐं इख़लाक़ी फर्ज़ु आहे। जी सर, ये इंसान से नाले थे अपना दाग है दाग। ऐं इन दाग खे धोइण लाइ सलीम ख़ान पंहिंजे सिर ते कफ़न ॿधी छॾियो आहे। जेतिरो त हिन सीसीअ में साह आहे त अहिड़े ॾोहारी खे जीअरो कोन छॾींदुसि। कहिड़े ख़्यालनि में गुम आई? किथे दोस्त दरवेश सां गॾु रही तूं बि हूरन सां त प्यार कोन थो करे? बाबा मुंहिंजो दोस्त दरवेश ऐं मां दिलबर मूं त तव्हांखे पंहिंजी पसंदि ॿुधाए छॾी। हाणे जॾहिं बि कयो पंहिंजे पुट जी ख़्वाहिश पूरी। पुट तुंहिंजी त कॾहिं जी ख़्वाहिश पूरी थी वई आहे। हा बाबा मां सम्झुसि कोन। पुट उहो कहिड़ो पियो आहे जेको पंहिंजी औलाद जी ख़ुशी पूरी करणु न चाहींदो? मतिलबु त बाबा साईं मुंहिंजो रिश्तो हुन सां तइ थी वियो। हा पुट हा, तुंहिंजो दोस्त त आसमानी हूर सां मोहबत करे थो, पर मां पंहिंजे पुट दिलबर लाइ ज़मीन ते हूर ॻोल्हे वरिती ऐं पुट तुंहिंजो रिश्तो बि पको करे छॾियो। ओ मुंहिंजा बाबा मां केतिरो न ख़ुशि नसीब आहियां। जन्नत जहिड़ो पीउ, दरवेश जहिड़ो दोस्त ऐं हूर मुंहिंजी ज़िंदगी। आमीन। हूर मां तोखे पंहिंजो बणाए वरितो।
सही तो चे जेकॾहिं पाण खे कंधार तूं सम्झी न त रईस सुल्तान जूं म्यूं चोरी करे ॾेखार बाक़ी ग़रीब गुरबनि जूं म्यूं सभु को चोरी करे थो वञे। कहिड़े ख़्यालनि में गुम आई दिलावर शिकार ते न हलंदे छा? गुलाम से न अॼु दिलावर तुंहिंजो यार ख़ुदि शिकार थी वियो आहे, शिकार थी वियो आहे मुंहिंजा यार। अॼु ताईं मां उहो पुट ई न ॼणियो को मुंहिंजे यार दिलावर जो शिकार करे। तूं खोले ॿुधाए छा ॻाल्हि आहे? होटल ते अॼु मछुआरा आया हुया, मूंखे अहिड़ो त तानो हणी आहिनि, अहिड़ो त तानो हणी आहिनि। बस दिलावर एतिरी ॻाल्हि जे लाइ गुलाम हुसैन यार परेशान आहे। दिल ठारे छॾे मुंहिंजा दोस्त, हाणे सुल्तान खान खे ख़बर पवंदी त अञा हिन दुनिया में के जवान जा पुट आहिनि। सच थो चईं यार दिलावर, हूअं बि ॾुआरी जे घर में ॾोह करणु को पाप न आहे। त पोइ ठीकु आहे, अॼु ई ॼाऊंसि था ॾारो, बाक़ी ॼाणे मौला अली। अली अली हलिया सरदार बिलू माल अॾे त पहुची वियो। सरदार बिलू रईस सुल्तान खान खां हथियारनि जो ऑर्डर आयो आहे। सलीम खान जी सख्त सिक्योरिटी आहे, हुते माल की वेंदो।
सीर त पोइ बिस्मिल्लाह। अज ताईं सुल्तान खान पंहिंजे पूरे दर ते हुकूमत कई आहे। कंहिंमें अहिड़ी जुरत कढेगा मुंहिंजे साम्हूं अखि खणे अखि। हा अॼु शाम ताईं माल ऐं उहे माण्हू जेकॾहिं मूं वटि पेश न थिया पोइ तव्हांजे सिर जो ख़ैरु नाहे केरु। नरस शाम थियण ॾींदुसि छो त मुंहिंजो नालो आहे कमदार इनो, दम कंदो आहियां इनो। अचर उमर अचो। अदा साईं इहो नओं दुश्मन आख़िर आहे केरु जंहिंखे मौत जो ख़ौफ़ बि न थियो। केरु हुजे केरु ख़बर पवे ख़ुदा जो कसम सुल्तान खान उन्हनि खे अहिड़ो त सबक़ सेखारींदो जो उन्हनि जा 7 नस्ल यादि कंदा। सुल्तान खान जे आरो त पहाड़ बि पुरता थी वेंदा आहिनि। कीड़ा मकोड़ा हूंदा ऐं उन्हनि जूं